बरआ मौका ख़क्खरा। इसन दुर्गा उराँवस बाबूस नेवता चिचका तो ई अड्डा नू बरचकादम। और चाला आयो धर्मेस गही आशीर्वाद दुआ तरती ई बग्गे आलर संग मिलरआ गे मौका ख़क्खरा। तो इदी खातिर एन धर्मेस तरती, चाला आयो तरती निमन होरमारिन बहुत बहुत धन्यवाद नन्दन। कि एन्नेम नमा गे जोड़रआ ती, ओक्का ती, आचार विचार, नम्है दुख सुखन अख़ना जरूरत रई। इसन नम्है राजनीतिक भाषण बाजी मल नन्ना, नम्है जो समाज, धर्म और संस्कृति ही बातिम चलरओ, और नम्है जो इसन नाम इन्ना कमजोर एन्दरा मना लगदत, गरीब एन्दरा मना लगदत, अमीर एन्दरा मना, ई तमाम चीज गे नम्है मझी नू नाम करना पड़ो। और इदिन नमा गे आपस नू मिलजुल के ई कत्थन उइया ती नम्है जो परेशानी रई, नम्है दुख दर्द इदिन दूर नना गे नाम काम ननोत। तो एन इसन बआ बेद्दन, इन्ना छोटा सा एंग्है परिचय रई। एम और चितरंजनेस अक्कुन जो समाज सेवी गही यूट्यूब के माध्यम तरती जिस काम नना लगदत, जो कि दुनिया नू कोड़ा कोड़ा ती यूट्यूब के माध्यम तरती इन्ना नम्है धर्म और कर्मन जो एदा लगदत, ने बिल्कुल बल्ला लियर, आर भी ने एरा ती सिखरनर, आर हूँ लग्गा लगी कि एम इन्ना धर्म ती कहीं बिछड़र करदम, या बिछड़र आलदम, एमा गे कुछो जानकारी मल्ला। अजी बाबू एंग्है भाई बहिन पद्दा खप्पा नू, अलग अलग समाज, चाला टोंका नू अपन पूजा पाठ रीति रिवाज नना लगनर। तो अन्ने लेखा लेखा आर हूँ लग्गा लगी तो आर इन्ना ने बम्बे रअनर, ने दिल्ली रअनर, ने कलकत्ता रअनर, ने मद्रास रअनर, आर इन्ना बढ़िया से बढ़िया सरना धर्मन पूजा पाठ ननर और ई झंडा गही महत्वन और धुलन और अकालनर और मिलरआ ती असन भी आर होरमर ओन गुसन जुटरआ ती ई लेखा सेवा पूजा नना लगनर, ई लेखा बिनती भजन नना लगनर। तो नमा हुरमी से इन्ना एन्ने लेखा जोड़ना जरूरत रई, तब नमा शक्ति बरओ, तब ताकत बरओ, ताकत बरओ तो नमा विजय मनो। तो इसन एन ओन्टा कत्था तेंगा लगन, तो एन और चितरंजन ओन्टा पद्दन ता हिकदम, एम संगम पढ़ा लगम। और एम पढ़ते पढ़ते ओन्टा क्लास नू रहचकम, आगे पीछे एम फौज नू केरकम, और बरचकम इसन संगेम। बरआ ती एमा गे बड़ा तकलीफ लग्गी इसन, एमा जो रिटायरमेंट आलर रअनर, जितना भी, चाहे सिविल ती रअनर या फौज ती रअनर, बरआ ती होरमर गही स्थिति मतलब भगवान आर गे चिच्चा छोटा सा सुख शांति, लेकिन समाज नू पद्दा खेप्पा नू आर गे मान सम्मान मल ख़क्खरा, आर संग कोई आचार विचार मल ओक्का लगी, पद्दन ता तालमेल मल ओक्का लगी। तो काहे कि आस उर्मी रहते भी आसिन एकले रअस, उज्जलदस, आस में अकले रअस, आस एन्ने लेखा एरा ती एमा गे बड़ा अफसोस लग्गा लगिया, दुख लग्गा लगिया। तो एम ओन्टे सर्विस वालर गे ओन्टे एक सर्विस संगठन कमआ गे उरखा रहचकम। आदमी में कमना विचार रहचा और एम जितना पचगी रअनर, एम्है ददा बगर, बाबा बगर लेखा होरमन ओक्का ती, महीना नू ओक्का ती एम आपस में अपन दुख सुखन, अपन बातचीत नना ती एम अपन दुखन सरियता या परेशानी दूर नना बात एन्ने लेखा एम सोचा ती उरखा रहचकम। लेकिन अइय्यन ती समाज तरा गे फिर काम नना बेद्दम तो समाज तो ख़ोख़रालदम। समाज फिर सही अड्डा मा काला करी, इन्ना जो भी काम मंजकी रई समाज नू, मंजा समाज बहुत काम नंजा, लेकिन अदी गही जो अन्नी मन्ना चा, ग्रो मन्ना चा, जो आ चीज पोल्ला मना। समाज मइय्याँ मइय्याँ काम मंजा, लेकिन समाज रियलिटी इस्ते काना चाहिए, इस्ते चोना चाहिए, एन्दर मना चाहिए, इन्ना पोल्ला मना, नमा इन्ना व्यवस्थित ना पोलकत, व्यवस्थित मना पोलकत, और नाम भीड़ मनालदत, जनसंख्या एदालदत, लेकिन व्यवस्थित मना पोलदत। व्यवस्थित मन्ना के कारण कि नम्है कुन सरना अड्डा है के, ई सरना अड्डा नू एन्दरा एन्दरा मन्ना चाहिए, ई चीज मन्ना चाहिए मला। तब न व्यवस्थित मनो। अब इदी घेरा मल्ला, अड्डो मन खबर आलगी, नन्ना आलर 2 दिन बाद एंग्है अड्डा है के बअनर चिनर, एकसन कैप्चर ननर, एकसन एन्दरा, तो व्यवस्थित मतलब नम्है जो भी पूर्वजर संपत्ति रई, अदिन नमा गे बचबाना रई। तब नाम सही अड्डा बचबा, मतलब बरचका तो चेरो बाद इसन एका मतलब मल्ला। तब तो नम्है फायदा मल्ला। तो नम्है बरना गही मतलब रई कि नाम ओन्टा मुट्ठिन जोड़रा ती काना रई। और जो आगे तरा बरनर, नेकिम हिकनर पद्दन ता नम्है मेन धर्मगुरु पाहन महतो ईरिम हिकनर, पुजारी हिकनर। नम्है पड़हा व्यवस्था रहचा तो बेल राजा, पड़हा राजा रहचा। ओकर बाद नम्है पद्दा गही जो भी रीति रिवाज रई, जन्म से मृत्यु गूटी, और नम्है पाहन पुजारी नन्नर तो आरिम नम्है धर्मगुरु, असली धर्मगुरु आरिम। और जितना भी ख़ोख़ा ती काम नन्नर, ईर होरमर समाज सेवी। तो नाम इन्ना अख़ा बल्लत नेकान कुछ बात चीज, और जैसन मर्जी तैसन नना लेकिन। तो नमा गे इन्ना अख़ना जरूरत रई। नम्है समाज नू धर्म एन्दरा हिके और अधर्म एन्दरा हिके। नन्नम धर्म गही रास्ता नू हुरमी नम्बका चिच्चकत। धर्म गही रास्ता नम्है पूजा पाठ नम्बका चिच्चकत, नम्है पूर्वजर गही पूजा पाठ नम्बका चिच्चकत, नम्है पूर्वजर गही जो पड़हा व्यवस्था रहचा, एका सारा ओक्का गही रिजल्ट अदिन नम्बका चिच्चकत। तो तरह तरह के नाम अड्डन अम्बा ती नाम नया नया कमआ लगदत। तो नम्है नया नया कमचका आ चीज नम्है इन्ना हुरमी से नाम खतनुम कालकर। जिसके कारण नमन दूसरा समाज ता नमन सम्मान मल चिअनर, नमन सरकार मल चिआ लगी, लेकिन नम्है कमजोरी नखा केरर। ईर गही पूर्वजर गही रहचा बहुत ताकत, पड़हा व्यवस्था रहचा, पड़हा नामे तरती नम्है अगल बगल ता जितना दूसरा समाज ता आलर आर भी चलिया, आर भी चलिया कि पड़हा के पास खबर कालो, पड़हा मानम। और नम्है सरकार भी चली, लेकिन इन्ना ताकत नम्है इसन केरा, इन्ना ताकत नम्है आलर ती अदिन भंजबाना शुरू मंजा। आ ताकतन तम्है निजी फायदान ले होचर, तम्है स्वार्थ काम ननर। नम्है सिस्टम मल्ला, नम्है सिस्टम मन्ना चाहिए। नम्है पहले लेखा सिस्टम रहचा, आ सिस्टम मन्ना चाहिए, आ सिस्टम नू होरमर गे बरना पड़ो। असन कोहा छोटे ने मला, गरीब अमीर ने मला, होरमर धर्मेस ख़द्दर हिकनर, चाला आयो ख़द्दर हिकनर, और बराबर रअनर। तो नमा गे इन्ना आ सत गही रास्तन काला ती नाम इन्ना बुराई, बुराई, बुराई चीज नू फसरालत। आपस नू भाईचारा मल्ला, प्रेम मल्ला, पूजा पाठ से प्रेम मल्ला, धर्म से प्रेम मल्ला, तो नाम एकसन चोआ ओंगोत। इन्ना नमा गे हुरमी चीज बदलाना रई। नमा गे इन्ना प्रेम नू बरना रई, धर्म नू बरना रई। धर्म आदमी के निंग्है एड़पा ती सुख शांति मन्ना चाहिए। सुख शांति का साथ रहो, जब निंग्है पति पत्नी रहता तो पहले तो निंग्है पति पत्नी बढ़िया रहना पड़ो। फिर बाल बच्चा, आयो बाबा, तब ना निंग्है इसन जब माहौल ठीक मनो कालो, तब भी नीन आगे बढ़िया काम नना ओंगदय। लिखाई पढ़ाई हो, चाहे आगे खेती बाड़ी हो, चाहे नौकरी चाकरी इसन का। अब एड़पन रोज झगड़ा मनो, रोज कलह मनो, नम्है तो अशांति रहता, असन मा धर्म कुरी काली। असन धर्म काम मल मनी फिर। आ धर्म कुरी काली, इतना नमन इसी इसी प्रेम, भाई भाई नू इसी इसी, बहिन बहिन नू इसी इसी, बाप बेटा नू इसी इसी। तो इन्ना नमा गे धर्म नन्ना रई, धर्म ती इल्चना रई, एन बुरा ननो तेंग्है, आ धर्म करो, आ धर्म करो तेंग्है, एड़पन हूँ बर्बाद, एंगन हूँ बर्बाद, और समाजन हूँ ननो दिम ननो। तो नमा गे इन्ना एकजुटता बरआ ती नमा गे असलियतन अख़ना पड़ो। इन्ना धर्म बहुत बड़ा चीज हिके, इन्ना केंद्रीय समाज परदकी रई, एकाम जैतर परदकनर, तो इन्ना धर्मन मइय्याँ होअर परदकनर। अदिन उइकानर आगे तरा। एंग्है एन्दरा दुख रई, एन्दरा तकलीफ अदिन बलनर, नीन अमीर हिकदय, गरीब हिकदय, मतलब मला, एंग्है धर्म हिके, चाला टोंका हिके, एंग्है होरमर गे अधिकार हिके, एन काला ती पूजा ननोन। और इसन जो भी आगे तरा रअनर, सही कत्था तेंगना तो मेन्ना रई, गलत कत्था बअना तो थोन्ना चिअना रई। आसी कत्था गलत बअना तो अदिन मल्ला इन्ना। एन बअदन अगर 10 ठो कत्था सही बाचकन तो एन हुरमी कत्थन सही पोल्लोन बा। एंग्है से छौ ठो सही मनो, छौ ठो सही मनो। तो जितना एन अच्छा कत्था बअना अदिन उइना रई, गलत कत्थन ओथना रई। लेकिन अगर एन गलत बअदन तो असन निमा गे लग्गा लगी कि मला दादा असन थोड़ा गलती बअदय, एन्ने मल बअना, निमा गे बअना गे अधिकार रई। असन निमन बअना रई। ई मला कि सोचा ती मिस्त्री में तीर के का नरेश भाई मला बअना रहचा, बोलकन बा, बअन बा, अन्ने मल्ला बअना। इसन निकिम हागे तरुक कानर, तो एकाम कोहा आलस तो आस ही आलस नहीं दो। तो नमा गे इन्ना कमजोर एकसन हूँ मन्ना, बातचीत मल्ला कमजोर मन्ना, रहन सहन कमजोर मल्ला, और पूजा पाठ नमा गे इन्ना बढ़वाना ही काम रई। और एक साथ बरआ ती नमा गे धर्मेस नी याद रअनर और चाला नी याद रअनर, ताद नमा गे सुख शांति चिओ। अगर अदिन मल याद रअनर, नाम एकाम कोशिश ननोत, एकाम विचार ननोत, एकाम पढ़ोत लिखोत, नम्है बुद्धि भ्रष्ट मनो कालो। इन्ना मनम लेकिन यहाँ ख़द्दर एंग्है एड़पन तो खुद बीए नंजकानर, असन बीए के होय तो अस्तिंगा बोल। तेकर रास्ता भटकरर कर। ने भटकाचा? धर्मेस। ने एका आयो निंगन जनम चिच्चा, और अदिन नीन सेवा सातर मल नन्दय, मंडी अमखी मल चिदय, अदिन लात मुटगा ननोय, या अदिन ख्याल मल ननोय, तो अदिन एन्दरा आशीर्वाद चिओ? आशीर्वाद एन्दरा चिओ, बेस चिओ कि बेकार चिओ? हैं? नीन बढ़िया बढ़िया ओनोय, और अधिक अधिक मल चिओय, तो एकासे आशीर्वाद चिओ? ताद गे आशीर्वाद चिच्चके कस लग्गो, अन्नेम निंगा भी फल ख़क्खरो। तो नमा गे से ले हुरमिन तो कोहा, बाल बच्चा, जनी छेवा, भाई बहिन ती कोहा नमा गे हुरमिन ती ने जनम करम चिच्चकी रई, नम्है सरना समाज नू नम्है जो चाला आयो रई, अदिन नमा गे और धर्मेस नी याद नन्ना रई। बाकी नाम और छोटा छोटा चीजन नू मल फसना रई, इदिन नमा गे वैल्यू चिअना रई, महत्व चिअना रई, और इसन जितना भी बरदत, ईरे एड़पा नू नमा गे पहले नम्है धर्मेस गे अड्डा कमना रई। मल बरओर गे परेशान मल्ला मन्ना। नाम जी बग्गे आलर बरदत चाला टोंका नू, ई मझे एड़पा नू नमा गे धर्मेस गे अड्डा, चाला आयो गे अड्डा चिअना रई। नमन एरा ती दूसरे बरओ। नम्है रहन सहन, बोल वचन, खान पान, और ओन्टे सिस्टम लेखा रअना चाहिए। इसन बरदर अक्कुन मान लिया, ओन्टे एड़पा नू चार ठो बरचका, 2 घंटा बरना है, 2 घंटा बरना, चार ठो बरचका बरना। मल बरओर लग्गो कि एंगा भी आर घन नतरो, आर गे जिया इमदा, इमदा आर पखना बना दरो, आर पिंगरो, काहे कि चाला नू आस मंदस, चाहे इसन बरआ ती मंदस, चाहे जियन ती मंदस, एड़पन ती, लेकिन आस बाओस कि एन हूँ काना पड़ो एंगा। और धीरे धीरे चोआ ले पड़ो।